मावा गुसड़ी गुट्टातगा नेंडु जिल्लाता मावा गुसड़ी गुट्टा इत्तेके बातल मत्ते गिरे समाप्त मावा गोंडी वंतगा इदि जागा आंदु। नेंड नावा धर्मगूड़ा नन मर्सकोला परिवारतो बाबा जयतो नन नामदेव कटोड़ना नावा पेंदा नेंडु बदलितेके नना इच्चे चलते हिन मता बती जागाता गुर्तिंपु लासी नेंडु कही मावा पेन दूसरो दूसरो गिरी जागनगा मंता नाड़िता इब्बंदी आयवकने मरटु गवर्नमेंट नगा तरसी बदलितेके मावा गुर्तिंपु मत्तेके चोकोटा अंता सिलेतेके नाड़ी गोड़वांग कही जरसेर मंता भूमिता विषय इत्तेके खूबे ताकसेर मंता तानलासी मरटु ऑनलाइन कियाना हर पेनक वाली दया कीसी मिरटु ऑनलाइन कीतेके चोकोट मंदार इनवल नावा कोया नेंडु नावा पेंदा नना जरा बालतेके सिडमुर पेंदा अदु सिडमुर जागातगा रेहे मातोर काबट्टी नना नावा पेंदा मुनते बताए वायवकने नना इनके नावा पेंदा गुर्तिंती नना भूमिता नन चंडका इंजके नावा आशाते नेन गुसड़ी गुट्टातगा नना वड़कसेन मंतोन। मीकुन समदीरकुन राम राम। बोन गिरे बहाने मंदार ते इदु कोयतुन जरासी टेंड कीट इनवल नावा आशा मंता। मीकुन राम राम। लिस्टु मात्रम सीतोम मूंद पूटु आधार कार्ड आनी कटोड़ना मूंद पूटु आधार कार्ड पाटलाना इनु कीकिट इनवल आशा मंता। आनी पेरसा पेंदुन मात्रम ऑनलाइन कीनन 1000 रुपयां सोंजेर मंता। तेन दया कीसी मात्रम मिरटु कियन इनवल नावा विनंती मंता। नाड़िता मीकु इब्बंदी वायवकने चोकोटना काम इदु मावा गोंडी वंता इदु लेकते मावा इनके गुसड़ी गुड़ता ताकसेर मंता तेनु कई मावुरु नेतली करी कीसी तेन केंची मिरटु कीकिट इनवल नावा आशा मंता। मीकुन दा बटन नावा राम राम।